सुणै है के? चल ना, वार होण लाग री है। वो भैंसां की धार नी काढणी? चालो, थोड़ा हल लसण में रह री थी, वा खोदी काढ गई, धार भी काढांगे। वा बहू एकली के के करेगी? अर इसा ए वो टिंगर सै, आगे नै उसे नै तंग करेगा। किसे का तो एक भी ब्याह ना होता, अर इसके देख दो भी ब्याह हो लिए, इब बहू नै बेरा ना टिकण देगा कि ना यो। मन्नै नी लागदा स्याणा, जे न्यू रहेगा ना तो यो घर बसेगा। या तो बहू भली सै, अक सारा काम डमा रही है, पर टिंगर में तो दो दाणे कोनी नी, क्याहें की अकल कोनी नी। बहू तो पहलड़ी भी भली थी, पर यो ठीक हो जब ना। सही कहो स्याणा, बहुआं के घणे से खोट ना होंदे। जे टिंगर ढंग के हो ना, तो घर बस जा। छोरा दारू पींदा हो, जुआ खेलदा हो, बहू किमे ना कहवै, पर रोज की मार कोई ना उठे। कितना ही समझा लिया, समझे कोन्या, कोड बड़ा हो रह्या सै। स्याणा, मन्नै तो सारी हाण न्यू और डर लागै, कदे या और ना चली जा। डर तो साची ए सै, इसके लक्षण इसे हैं। यो तो शुक्र सै बहू के चाचा का, अक रुपयां के लालच में या ब्याह दी। जब तो या डट रही सै, अर जे इसनै न्यू बेरा लाग गया अक यो पहले ब्याहयोड़ा था, इसके लखण्यां का जे बेरा लाग गया ना, अर ना इसनै जाण नै जगह, ना या कदे की चली जा। शुभ शुभ बोल, ये बात ना बेरा पाटनी चाहिए बहू नै। स्याणा, मैं कद लग दाब के रखूंगी? न्यू बेरा पाट गया, लुगाई किसे नै बता दी, तो म्हारी के पार बसावेगी? असल में कमी तो म्हारे में ए सै। हम ए बेटा के लालच में पड़ रहे हैं, इसनै दूसरे ब्याह दिया, इसे यो न्यू ए हांडण का सै। को दिन लुखे टूक खावे ना, बिना प्रेस करोड़े लत्ते पहरे, तो आपे आ जाए बलसिर। फिर ना के करां, न्यू सोचां इस घर की वंशवेल चाल जाएगी। पर मेरा मन्नै भी इसा लाग है, हमने गलती तो नहीं कर दी है इसका दूसरा ब्याह करके। माँ बाप का यो लालच होए सै, के बेरा सुधर ज्या, के बेरा सुधर ज्या। पर स्याणा, म्हारी जिंदगी में यो दिन आवे कोनी, मेरा जच्चा है। कोना सुधरे यो। कदे न कदे तो बहू नै बेरा पाटे बिना रहे ही कोनी ना। हैं? फिर वाए बात पकड़ के बैठ गई तू। हम ना बेरा पाटण दें। घर नै राख्या कर इसनै, बाहर नै भेज्या मत कर किते। मैं तो कित्ते ना भेजूं स्याणा, कित्ते जाण की ना कहंदी, मैं तो गित्यां में भी ना लेके जांदी। कृष्ण, तै तो कई बार समझाया सै, इब भी सुधर ज्या, ना इस जिंदगी की बर्बादी करे तू। अरे इसनै चाहे कितना ही समझा ले, इसके दिमाग में ना बैठे। अरे इब तो ठोकर लाग ली होगी, लाग ली कि नहीं? और शुक्र सै भगवान का, तेरे तै एक मौका और दे दिया, ना तो अपनी बर्बादी तो तन्नै करे ली थी। भाई, अपनी नौकरी कै ध्यान दे ले, अपने परिवार नै संभाल ले, बिना सोचे समझे काम ना चाले इब। इसा मन्नै के कर दिया जो थम दोनों मन्नै इतने सुणाण लाग रहे हो? सब कुछ तो सही चाल रहा है, फिर थम क्यों इतनी टेंशन लेण लाग रहे हो? ले, मैं कहूं था ना, इसनै चाहे कितना समझा ले, इसकै अक्कल कत्ती नहीं आवे। और इसनै न्यू ए नहीं बेरा, अक इसनै कर के दिया। अरे, इब भी न्यू पूछे है, अक मन्नै कर के दिया। माँ, मेरे साथ इतनी बकवास मत ना करया करो, ठीक है? सही कहा बेटा, म्हारी बात तो तन्नै बकवास लागेंगी, पर बेटा, जब तक तेरे समझ में आओगी, तब तक घणा ही लेट हो जाएगा। और अरे, तू म्हारी औलाद सै, हमनै तेरी चिंता सै, ज्यां तै कहवां हां तन्नै, ना क्यां खातर कहवां रे। थारा हो लिया दिमाग खराब है, बूढ़े हो गए ना तो थारा दिमाग सटक गया। हाँ, हाँ बेटा, इब्बे तेरे समझ में ना आवे। और के, दाऊं ढाल बर्बाद हो लेगा ना, जब समझ में आओगी इसके। कर भी के सकां हां, सारी की सारी गलत आदत पकड़ रहा सै। संगत में भी तो गलत में बैठा है, गलत संगत में बैठेगा तो गलत ही बात सीखेगा। हे परमात्मा, तू ए दिए इसनै सद्बुद्धि, म्हारी तो एक भी नहीं लागदी इस छोरे के। म्हारा बुढ़ापा खराब करवाणा था इसनै। बेरा कोनी, के के और देखणा पड़ेगा। फिर करेगा, हैं? ना मैडम जी, अब की बार छोड़ दो, आगे तो ना करूँ मैडम जी। ना, फिर करिए। आइए ना, आइए मैडम जी, बस, बस। अरे मैडम जी, इसनै बैठण जोगा तो छोड़ दो ना, दुखी पाओगा बैठती आने। ना, ना मैडम जी, आगे तो ना करूँ, अब की बार छोड़ दो। आगे तै जै कुछ इसा करे है ना, तो तन्नै कित्ते जोगा कोनी छोड़ूंगी। मैडम जी, एक बात पूछूं? भोंक। मैडम जी, मैंने तो इतना बड़ा अपराध भी ना करा जो आप इतना मारण लाग रहे हो। अरे अपराध कोनी किया, लुगाई पै हाथ ठाण लाग रहा, यो अपराध ना सै तो और के सै? लुगाई कोई पैर की जुत्ती कोन्या, जो थारा जी करेगा उसे ढाल बरतोगे, समझ गया? हाँ जी मैडम जी, समझ गया। आज के बाद जै अपनी लुगाई पै हाथ ठाया ना, तो मेरे तै बुरा कोई ना होगा। जा, चला जा अड़े तै। हवलदार, इसकै मरवा साइन भेज इसनै। आ जा रे। जा इब। ठीक सै साहब। मैडम जी, थोड़ा रहम करया करो इन पै। इन पै रहम करूँ के? ये लुगाइयां पै जमा रहम कोनी करदे। तो मैडम जी, पर तो मेडिकल भी ना करवाया था, इतनी मार थोड़ी मारया करै। ओहो जी, आप नू के लड़खड़ा रहे हो? तो लड़खड़ा रहा हूँ, संभाल ले ना। न्यू खड़ी सवाल जवाब क्यां तै करे है? तो बताओ तो सरी जी, हो के गया? जी, आप दारू पी के आ रहे हो? क्यों, दारू ही तो पी है, कोई जहर थोड़े पिया है जो इतनी चौंकण लाग रही तू। अब आप दारू भी पिया करो? क्यों, तन्नै नाम ले राख्या है के जो इतनी सूक करे है? जी, दारू अच्छी चीज ना होती, और आपने मेरे तै बताई क्यों कोनी, आप दारू भी पिया करो? जब बता देता तो तू के गंडा डोरी करवा देती? जी, मन्नै पसंद ना है दारू, समझे? और आज के बाद मेरे धोरै पी के भी ना आ जाइए दारू। परे ना ने, आई मन्नै ज्ञान देण आली। माँ, थारा बेटा आज दारू पी के आया है। ए बेटी, यही तो कमी है उसमें दारू वाली। तेरी माँ सही कहे बेटी, अर हमने तो कई बार समझा लिया, पर म्हारी बात वो मानता कोन्या। पर माँ, मेरे तै या बात थमने बताई क्यों कोनी? बेटी, इसा के वो कती बेवड़ा सै, कदे कदे पी ले है। और फिर तू नई नई आई थी, किस तरह बतांदे तन्नै बता? माँ, मन्नै दारू कती पसंद कोनी। दारू पी पी के तो मेरा बाप चला गया, और दारू पीण आले माणस गैल मैं कदे ब्याह करणा कोनी चाहूँ थी। ए बेटी, हम के न्यू चाहवां वो दारू पीवे, पर के करां, वो म्हारी सुणता तो कोन्या। पर तू चिंता मतना करे, समझावांगे उसनै। बाबू, ये दारू तो पीवे ही हैं, पर दारू पी के मेरे ऊपर हाथ भी ठावे हैं। अच्छा बेटी, तेरे पे भी हाथ ठा दिया? हाँ, मेरे पे भी हाथ, मतलब उनकी घरआली मैं हूँ, तो मेरे पे हाथ ठावेंगे ना, और किसे पे थोड़ी। सै किधर वो बेशरम इबे? तो भीतर है। ए बेटी, इब वो होश में ना होगा, नशा उतरण दे, फिर मैं उससे बात कर लूंगा, समझा दूंगा उसनै। ठीक सै बाबू, शाम ढाल समझा दियो। समझा दिया बतेरा, बहुत होली। ये उसके हाड्डां तोड़ के गेर दे, किते जाण जोगा ना रहेगा। इस बहू के आगे क्यां ती जिक्रा करे थी तू? स्याणा के करूं, दिमाग के ना चाल्या। बिरान इतने कर राखे छोरे नै। ये दिमाग नै सेंटर में राख्या कर। बेरा नी कद सुधरेगा ये छोरा। मैडम जी, आप ये छोटे मोटे केसां पे इतना हाइपर मतना होया करो। ये छोटे मोटे केस कोन्या जनक, ये बहुत बड़े केस होवे हैं। मैडम जी, गुस्सा में माड़ा थोड़ा हाथ उठ जा घर आले पे, तो कौन सी बड़ी बात सै? आखिर वो उसका पति है, आखिर इतना तो हक बणे है उसका, और पति भी तो पत्नियां की सुणे ही। हक, हक तो उसका बणे है, मारण पीटण का नहीं, प्यार करण का। तू खुद सोच के देख, जब कोई अपणा सब कुछ छोड़ के पूरी जिंदगी खातर थारे धोरै आवे है और थम फिर उसकी गैल मारा पिट्टी करोगे? ओहो मैडम जी, आप तो इमोशनल हो गया। मैं तो वैसे ही कर रहा था, सारी बातां दिल पर ना ले जाया करो। के है यो? क्यों इन्हें खोले बैठी है, हैं? और कोई काम कोनी तेरे धोरै? थम आज फेर पी आए? मैं तो रोज पीऊंगा, तेरे पीसे की पीऊँ हूँ। अर तू मन्नै के पढ़ के दिखावै है? न्यू पढ़े तो कोई पुलिसणी लाग जाए के तू, हैं? ये ख्वाब छोड़ दे तू, ये दो अक्षर ना हमने पढ़ के छोड़ दिए, किमे फायदा कोनी इनमें, हाँ? क्यों परेशान करो हो? मन्नै कर लेण दो तैयारी। अरे मैं कित परेशान कर रहा हूँ? परेशान तो तू कर रही है मन्नै, जब तै तू मेरै आई है। अरे ना तेरी शकल ठीक, ना सूरत, मेरे करम फोड़ दिए तन्नै। अरे मन्नै भी 24 घंटे तेरा मुंह माथा देखना पड़े है, हैं? के चाहवै तू, न्यू बता। बहन। पर के फाड़ोगा? हैं? क्या उस दर में? हैं? चुप! मेरे स्यामी जबान लड़ावै? मेरे स्यामी जबान लड़ावैगी? बोल, काढूं इबे घर तै बाहर? मैं कुछ भी ना बोलूं। दो रोटी खा लिया रै आराम तै, चुप चाली रह कै, या जबान खुलनी नहीं चाहिए, बस। मन्नै पढ़ लेण दो। भाई, मैं के कहूँ, हाँ? मैं न चूल्हे में फूक दूंगा इन किताबां नै। कदे तू घणी मास्टरनी लाग रही हो मेरे पै। मन्नै तैयारी करनी है। करवाऊं तन्नै तैयारी, हाँ? ना, करवाऊं के तैयारी तन्नै? एक बार बता दे, समझ में नहीं आ रही तेरे? हैं? मैडम जी, मैडम जी, के सोच में पड़ गया आप? तेरी समझ में ना आवै जनक, बहुत गहरी बात सै। अच्छा मैडम जी, आपने एक बात ना बताई इब लग। के? आप शादीशुदा हो क्या? छोड़ इन बातां नै, चल गाड़ी स्टार्ट कर। आग ना छाती फूक ली तम तो। अरे, तेरे तै कितनी बार कह ली, सुधर जा, पर तू कोनी समझै। क्यों इस परिवार नै बसते खेलते नै बिगाड़ण लग रहा है? माँ, तू फेर शुरू होगी सुबह सुबह। और कोई काम कोन्या के तन्नै? अरे ओ छोरे, पहली बात तो या अक सुबह सुबह कोन्या, दोपहरा चढ़ रहा है। अर दूसरी बात, तेरे तै कै बै कह राखी है, ई घर में दारू पी के नहीं बड़ जागा, पर तेरै अक्कल ना लागे। अरे मैं न्यू कहूँ सूं, पहले जो कुकर्म कर लिए वो कर लिए, इब तो टिक जा, इब क्यों म्हारी छाती फूकण आ रहा तू? अरे, इब तो या सुथरी भी सै, अर पढ़ी लिखी भी सै, अर फेर भी तू घर नै दारू पी पी कै आवै। बाबू, इसा के कर दिया? मैं कोई रोज रोज थोड़े पी कै आऊं हूँ। बस वो यार दोस्तां के कारण पीणी पड़गी थोड़ी ही, बस और कोई बात ना है। ये तेरे यार दोस्त ले डूबेंगे तन्नै एक दिन, देख लिया हमने। ठीक सै माँ, मान गया, आगे तै कोन्या करूँ इसा कोई भी काम। बस। बेटा, बेरा ना तेरा भी, तन्नै तो कई बै कह ली ये बात। ना बाबू, देख लियो चाहे आप। अरे देख रख्या हमने, तेरे रोज रोज के ये ड्रामे सैं। बाबू, इब की बार पक्की बात सै। अरे बेरा सै मन्नै जिसी पक्की सै, तू ना सुधरे। देखांगे बेटा, कितने ही दिन अपनी बात पे टिक्या रहेगा। बेरा ना के आ रहा इस छोरे के पैर तले, समझ में कोनी आंदी। इन्नै म्हारी खराब माटी करणी सै। इतना बड्डा हो रहा है, हमनै और शर्म आण लग जाए इस तै किमे किमे कहवां जब। बेरा कोनी, अकल बटै थी कड़ै था यो। म्हारी जिंदगी खराब करणी है इसनै बस। बेरा ना कद माणस बणेगा, किते उठण बैठण जोगा ना छोड़ दे यो। जाएगी। मालिक जाणै कद सुणेगा। इतनी मेहनत तै इज्जत कमा रखी गाम में, छोड़ै कोन्या पर बेरा मन्नै, पर्चे छपवावैगा मेरे। फिर के करां, के जोर चाल है, समझाण में तो कसर ना छोड़ दी। किस्मत फूट रही सै म्हारी तै, जो इसी औलाद आगी घर में। मधु, अरे सुण तो यार, मधु, मधु। के सुणूं मैं आपकी? मैंने कदे कोनी सोची थी अक मेरा घर आला न्यू दारू पी कै आवैगा अर मेरे ऊपर हाथ ठावैगा। ओहो, गलती होगी यार, माफ कर दे। अर मैं के रोज रोज पी कै आऊं हूँ? कल दोस्त के जन्मदिन की पार्टी थी, ज्यां तै पी ली। हाँ, तो कल किसी और दोस्त की पार्टी हो जाएगी, जब पी कै आ जाइयो। किसी बात करै है यार, जब कह दी कोन्या पीऊं। मन्नै इब आप पै कती भी भरोसा कोनी। ब्याह तै पहलां आपने या बात मेरे तै क्यों छुपाई? तू समझ्या कर यार, मन्नै एक मौका और दे दे प्लीज। जै या बात मन्नै ब्याह तै पहलां बेरा लाग जांदी ना, तो मैं कदे भी आप तै ब्याह ना करूँ। अर मधु ए, ए बेटी मधु। हाँ माँ, के कहो थे? बेटी, मैं न्यू कहूँ थी, मैं तेरे बाबू खेत में जावां सां, तू न्यू करिए, अपना ध्यान रखिए। तो माँ जी, रोटी खा के चले जांदे, खेत में के बेरा कितना टाइम लाग जाएगा। ए बेटी, रोटियां नै टेम लाग जाएगा, इतना में तो जाके आ जावांगे। तो आपने मेरे तै पहलां भी ना बताई, नहीं तो मैं पहलां रोटी बना देंदी। कोई बात ना, बना लिए, हम खेत में हो आवां हां, आके खा लेंगे। ठीक सै माँ, हो आओ खेत में तम, आया पाछे गरम गरम मैं बना दूंगी। ठीक सै बेटी, कर ले तू तेरा काम। अर वो कृष्ण कित जा रहा है? माँ, वे के बता के जावैं हैं, मन्नै ना बेरा कड़ै जा रहे हैं। इस छोरे के भी पैरां तले आग बळे है। तड़के तड़के न्यू नहीं अपने घर का सौ काम करे, लिकड़ जा सै बिना ही बताए, कित तै आई बे। ठीक सै बेटी, तू कर ले तेरा घर का काम और दरवाजा बंद राखिए बेटा। ठीक सै। ठीक सै, तावले आ जावांगे हम। चालां के खेत में? चाल खेत में तो देख ले वो टिंगर, आज फिर बिना बताए लिकड़ गया। के ठिकाणा सै उसका, कड़ै कड़ै टोहवां। इस छोरे कै अक्कल ना लागे। देख ले, फेर वे काम शुरू करण लग रहा है। बहू तो भतेरी अच्छी आ री सै, सारा गाम तारीफ करे। अरे बहू तो अच्छी आ री सै, पर गाम आले तेरे लाल के बारे में के कहण लाग रहे सैं, वो तो जाण ले। बेरा सै स्याणा मन्नै सारा, गाम कने के न्यारा जाणूंगी, पूत के पैर तो पालणा में दिख जाए। पूत कोन्या, कपूत पैदा हो गया म्हारे घर नै। के करां तो स्याणा, कड़ै छोड़ के आवां, जाम्योड़ा सै म्हारा वो। कोई किमे कह दे जब भी जी बळे, अर खुद कुकर्म करे जब भी जी बळे। कह राखी स्याणी, सुणे जब तक कहवां उसने, इब जब म्हारी ना ए मानता, तो हम के कहवां? अच्छा, न्यू बता, बहू ने कह आई दरवाजा बंद रखेगी? हाँ, कह आई, मन्नै बेरा सै सारी बातां का। और के, गाम का तन्नै बेरा ए सही, जै कोई बहू तै फेट गया, तो खामखा की बात हो जाएगी। और कोई इसी लुगाई आगी बहू धोरै, तो मुंह खोले बिना रह कोनी, सारे पोथी पतरे पढ़ देगी। अर वाए बात सै, लिकड़ी ओठे अर चढ़गी कोठे। अरे ज्यांतै तो दरवाजा बंद राखण की कह्या करूँ मैं। चल खेत में चालांगे, पर लाइन देख के आणी है, जब भरगी हो तो अपने बदल के उल्टे आ जाएंगे। आ जा, तावले लिकड़ आवांगे। कौन है जो लगता है दरवाजा पीटण लाग रहा है? आई। कौन है जी आप? हाँ मैं। क्यों, किसे और की बाट देखे थी के? किसी बात करो हो जी आप, अपनी हालत देखो ने। एक तो तू सवाल जवाब बहुत करे है, तू मास्टरनी लाग रही है मेरे ऊपर। आप फिर दारू पी के आए हो? तू न्यू ना माने, आज तेरे तै जवाब देना ही पड़ेगा। चल भीतर। कड़ै लेके जाओ, छोड़ दो मन्नै, छोड़ दो मन्नै, छोड़ दो मन्नै। इब बोल, के कहवै थी? घणे सवाल पूछे थे ना, इब पूछ, के पूछना है? जी, के कर रहे हो आप? आपने शर्म ना आती के? अपनी लुगाई के ऊपर हाथ ठाओगे? लुगाई वाले काम तो ना कर रही तू, तू तो पूरा आदमी बन के सवाल जवाब कर रही है। मन्ने कौन सा गलत सवाल जवाब कर लिया आप तै? मैं करवाऊंगा सही सवाल जवाब तन्ने। के कहवै थी? मैं ब्याह ना करूं तेरे तै, बड़ी महारानी बन गई, हाँ? दारू पीण वाले तै कौन ब्याह करेगी? अच्छा, जबान लड़ावै। मैंने सोचा आपे मान जाएगी, पर न्यू ना माने तू। छोड़ दो मुझे। फिर लड़ाई है मेरे तै जबान, फिर संभालूंगा अपनी सासू के ने। ये गलती नहीं मेरी। देख ले, फव्वारे चाले भी कोन्या। मेरे ख्याल में वो उड़ै जोड़ के ना आया। देख के आई सूं मैं, खुली पड़ी पाइप ओड़ तै। ये तो वाए बात होगी, रोंदे जा अर मर्यां की खबर ल्यावे। एक काम में भी लल कोनी, कित्ते भेज दो चाहे, ओड़ै ए तीन काणे पावेंगे। इस छोरे में कदे अकल ना आवे, चाहे इसने कितना समझा ले। इसने न्यू ना बेरा जिंदगी में मौके बार बार ना मिल्या करे। के करां स्याणा, मेरे तो न्यू समझ में ना आ रही अक यो छोरा क्यूकर मानेगा। समझा लिया, बड़ो लिया, धमका लिया, चमका लिया, पीट लिया, और के करां? चल, यो तो न्यूए दिमाग खराब रखेगा, इसके बारे में मतना सोचा कर। के ना सोचूं स्याणा, और कितना ना सोचूं? मन्ने तो उस बहू के बारे में और चिंता होण लागी, कदे उस बहू गेल्या ना उल्टा सीधा कर बैठे किमे। और बड़ी मुश्किल तै पाछला मामला सुलटा था, जै इब किमे फेर। ना स्याणा, चाल घरां, वो इब भी घरां कोनी था। के बेरा कड़ै जा रहा होगा सिर मारण नै, ठिकाणा तो कोनी उसका। चाल फिर, तावली सी चाल। आजा, आजा। ले, अब बहू रोण लाग रही बैठी, मन्नै तो लागै किमे न किमे कांड कर दिया दिखै। इस छोरे नै घर ना बसाणा, इसनै मजा आण लाग गया। क्या हो गया बेटी, क्यों रोण लाग रही है? माँ, तेरा बेटा आज फिर दारू पी के आया अर उसनै मेरै बहुत घणी मारी। इस छोरे नै खा लिए हम तो, हमनै न्यू नी बेरा पट्या अक यो चाहवै के सै, क्यों अपणी अच्छी खासी जिंदगी नै नरक बणाण लाग रह्या है। कित सै बेटी वो? आज ना बचाऊं मेरे हाथ तै। स्याणा, बराबर का हो रह्या सै, न्यू मार दे थोड़ी अच्छे लागेंगे। के बेरा के कर बैठेगा। ईब जो वो करण लाग रह्या सै, वो ठीक सै के? स्याणा। बहू, कित सै वो? बाबू भीतर है। बेटी, ज्यादा तो नहीं मारी? अरे, के चाहवै तू? ये घर नै खत्म करणा चाहवै के तू? कितनी बार समझा रखी है, ढंग तै रह ले, पर तू मानना कोन्या ना। अरे, तन्नै शर्म ना आवै के? फेर वही काम करण लग गया। इस बहू पै क्यों हाथ ठावै है? के कमी है इसमें? इस बहू में कोई कमी कोन्या, सारी कमी इसमें है। अरे, जब बाहर ना कमा खाया जाता, तो कम से कम घर में ढंग तै रह ले। माँ, मेरा तो पहला ही कोई कोनी इस दुनिया में, ऊपर तै मेरे काका नै मेरै धक्के मार दिए। इब तू ही बता, मैं कड़ै जाऊं? बेटी, मन्नै बेरा है, तू पहला इतनी दुखी है, पर हम तो तन्नै अपणी बेटी समझ के राखां हां। के करां, इसनै खा लिया हम तो। जवाब क्यों ना देता ये? मूर्ति बन के खड़्या। बोल, अरे क्यां नै कराई यो? मन्नै के कही है, या न्यू कहवै थी, जब मन्नै पहले बेरा होता तो मैं तेरे गैल ब्याह ही ना करती। के है इसा इसकै जो इतना घमंड कर रही है? अरे बेशरम, इतनी सुथरी, इतनी संस्कारी बहू आ रही, जब तन्नै बात आवै है ना तो तू किमे भी ना बोलै। बता दिए तेरे तै, जाके तो कोई सी हरकत कर दी, तेरे हाथ तोड़ दूंगा। बेटी, तू चिंता ना कर, जै आते पाछे इसनै किमे हरकत करी ना, तो हमें उरै ही सां। चल तू। कर ले, आदमी बन जा रे। अंदर। लो मैडम जी, चाय लो। मैडम जी, एक बढ़िया काम हो गया। के? आपके थाने में आने के बाद धणी बीर के मारपीट के मामले बहुत कम आण लग गए। हाँ, या तो बढ़िया बात सै, बुरी बात तो कोन्या। हाँ मैडम जी, मैं भी न्यू ही कहूँ हूँ। इसा तो ना है कदे तू भी उन आदमी में शामिल हो? किसी बात करो मैडम जी, मेरा केस तो उल्टा है। म्हारे घर में फैसला गृह मंत्री लेवै है। सही है, गृह मंत्रालय ही पूरे देश नै चलाया करै, सबसे जरूरी विभाग है। जब तो मैडम जी हमने बिना शर्त समर्थन दे रखा है। ठीक सै। भाभी राम राम। राम राम देवर। के बात भाभी, सारे दिन काम कै लागी रहे, थोड़ा बहुत आराम भी कर लिया कर। आराम तो जब करूँ ना, जब काम तै फुर्सत मिले। भाभी, वैसे नू बता, तेरे में के कमी है? कमी है? मैं किमे समझी कोनी देवर। भाभी, तू इतनी सुथरी रही अर पढ़ी लिखी भी लागै हमने, फिर भी। फिर भी के? किमे ना भाभी। फिर भी के देवर, बता? फिर भी तने दूजबर तै ब्याह कर लिया भाभी। तेरा दिमाग तो ठीक सै ना, के कहण लाग रहा तू? मेरा दिमाग तो ठीक सै भाभी, तू अपना दिमाग देख, तेरा दिमाग ठीक सै के? क्यों करया मेरी गैल इसा? के कर दिया? इब तो मैं घर नै हूँ, बाहर भी ना गया। थारी पहला भी एक शादी हो चुकी है। कौन कहवै है? के बकवास करण लाग रही है तू? मैं बकवास ना कर रही, इतनी बड़ी सच्चाई क्यों छुपाई मेरे तै? क्यों बोले इतना बड़ा झूठ? क्यों करी मेरी जिंदगी बर्बाद? कर दी तेरी जिंदगी बर्बाद, और कर लिए मेरा के करेगी? करा तो भगवान का, मेरी जिंदगी बर्बाद करके ठीक ना करया थमने। घणी स्याणी बणै है, तन्ने तो मैं बताऊंगा। अरे, के हो रहा है? क्यों मारण लाग रहा है बहू के? इसा के कर दिया इस बेचारी ने? माँ बाबू, इब के छुड़वाओ थम, जब थमने अपने इसे बेटे का दोबारा ब्याह कर दिया। अरे, जबान निचली ना रही, खोल दी ना सारे राज बहू आगे, बता दी सारी कहानी आपकी। मन्ने कुछ ना बताया। और कौन बतावै था तो? हम कित्ते भी नजर मिलाण जोगे ना छोड़े इस औलाद ने। मन्ने जब किमे करया ही कोन्या, खामखा मेरे सर चढ़ रहे थाम। अरे, इब तो बहू ने बेरा पाट गया सारी बातां का, कम तै कम ये तो संभाले बहू ने, ना या भी छोड़ के जावैगी, अर फेर कित्ते मुंह दिखाण जोगे ना रहवांगे। ठीक सै, घणे लेक्चर मन्ना द्यो मन्ने। इब इसने म्हारी बात लेक्चर लागे है। इसने तो सदा यो ए करया सै, जब म्हारी सुणता तो या कहाणी ना बणती। वो सब छोड़, इब न्यू सोच, बहू ने के जवाब देवांगे? हम के जवाब देवांगे? इब तो जवाब बहू ए देगी। हे भगवान, इसे के पाप करे थे मन्ने जो मेरे तै या सजा दी? इस तै बढ़िया तो मन्ने मौत दे देंदा। चाचा, तन्ने क्यों करा मेरे गैल इसा? हेलो चाचा, तन्ने मेरे गैल इसा क्यों करया? बेटी, बेटी तो मन्ने कहे मत अपणे मुंह तै। अगर मन्ने अपणी बेटी मानदे तो मन्ने कदे दूसर गैल ना ब्याहंदे, मेरे गैल इसा काम नहीं करदे थम। ठीक सै चाचा, ठीक सै, तू भी अपणी जगह सही है। कित बड़ गई? अरे बाहर आ, बाहर आ, कित बड़ रही है? आई दूसर आली। के कहो थी? मेरा दूसरा ब्याह होया है? हाँ, होया है। के करता? हाँ? वा काली घणी थी। मेरे घर क्यां जबरदस्ती कर दिया ब्याह। मेरी तो इच्छा ए ना थी। फिर इब के हो गया? इब के हुआ था? कुछ ना होया। तो एकदम सोहनी सुथरी बहू आगी, पर वो के है ना, थोड़ा सा दबदबा बनाने खातर यो सब करना पड़ा है। लुगाई दबाण खातर ना होंदी, एक लुगाई ये रह है जो आदमी जात ने जन्म दे है, उसने पाल पोस के बड़ा करे है। घणे लेक्चर झाड़े है के तू? अरे ये रे लेक्चर झाड़न ने, ये घणे हैं। अरे तेरे एक ना लग, तन्ने शर्म कोनी आवै के बेशरम है? शर्म होंदी तो ये काम करता ही ना कोनी। बहुत बोले है तू। तेरी मार खाण खातर कोनी आ री आड़े मैं। रुक, मैं बताऊं तन्ने। तेरे समझ में नहीं आवै के नशे में इतना पागल हो रहा? अरे खुद की इज्जत ना कर सके, कम से कम दूसरे की इज्जत तो कर ले। ना श्याणा, रहण दे बस। क्यों माटी गैल माटी हो रहा है, इसका एक भी ना लागे। नशा में इतना पागल हो रहा है, ने न्यू कोनी बेरा के होण लग रहा है। मेरे पाछे पड़ रहे हो थम सारे। अरे तेरा कोई पाछा ना पड़ रहा, पाछा तो तू पड़ रहा है हमारी इज्जत के। हमने माटी में मिला के छोड़ेगा, मरे परा ने। चले आजा, तो ससुरे ने जी तै मार दूंगा। पैर टिक दे हो तो। ये पुलिस किसने बुलाई है? मन्ने बुलाई है माँ जी। जब तक गलती की सजा ना मिले, इंसान ने एहसास कोनी होवे कि वो के गलत कर रहा है। दिव्या बेटी, तू? तू क्या करण आई है इबे? तेरी हरकतां के कारण आई हूँ, तन्ने जेल में डालण खातर। और इब तो खूब सुंदर पत्नी मिल रही है तन्ने, फिर भी। आप जाणो हो इसने? हाँ, खूब अच्छी तरियां। आज जो भी कुछ हूँ, इस्से की वजह तै हूँ। इसका बहुत बड़ा हाथ है। ओहो, महारानी पढ़ रही है के? जी, कुछ काम था के? ना ना मैडम जी, पढ़ो पढ़ो। म्हारा काम तो हम आप कर लेंगे। घणी स्याणी बणै है के? मन्नै एक बात बता, के करेगी पढ़ के? पुलिस में भर्ती होणा है। अच्छा, मैं बणाऊंगा तन्नै पुलिस। शकल देखी है अपणी? सलेट बरगा रंग। म्हारे घर आळां नै पल्ला लगा दी मेरा तू। मैं तेरी शकल भी देखणा पसंद ना करता। अरे, अरे, के करण रह्या कृष्ण यो? बहू पै हाथ ठाण रह्या तू। थम हाथ ठाण की कहो, मैं इसनै घर में ना रहण दूं। अरे, चल लिकड़ इस घर तै। आज के बाद तेरी इस घर में कोई जगह कोनी, मन्नै तेरी गैल रहणा ए कोनी। चल। चलो, मैं तो पसंद ना थी थारै, क्यों? काली थी। फिर इब के हो गया? या तो खूब सुथरी है, सुंदर है, फिर इब इसने के कर दिया? एक बार जिसकी आदत मुंह मारण की हो जाए ना, वो सुधर्या ना करै। बता बाण, इब तू के चाहवै है? गिरफ्तार कर लो इसनै। माफ कर दो मन्नै। मधु, मधु, माफ कर दे मन्नै। आगे तै ना करूंगा इसी हरकत। हवलदार, लगा हथकड़ी। ना, छोड़ दो, इब के छोड़ दो। अरे, तू आगे ले ना दे। माँ, बाबू, छुड़वा ल्यो ना मन्नै। अरे, तू चल, तन्नै आने मिले सजना तै मिलवाऊंगा। माँ जी, माफ करियो मन्नै, यो मेरा फर्ज है, निभाणा तो पड़ेगा। बेटी मधु, हमनै भी माफ कर दी। हम बेटा के मोह में आंधे हो गए थे। उसकी उजड़ी होड़ी घर गृहस्थी बसाण खातर हमनै तेरी जिंदगी बर्बाद कर दी। उसका तो माफ कर दिए बेटी।